धीरज भैया जिंदाबाद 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 हाथी छाप जिंदाबाद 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 चरकुटी जनता जिंदाबाद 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 एसपी पार्टी जिंदाबाद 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 घर घर के पुकार बाड़े हो धीरज भैया अब की बार बाड़े हो घर घर के पुकार बाड़े हो धीरज भैया अब की बार बाड़े हो चैनपुर में सुधार होई हो सबके रोजी रोजगार होई हो सारा युवा के पुकार बाड़े हो धीरज भैया अब की बार बाड़े हो सारा युवा के पुकार बाड़े हो धीरज भैया अब की बार बाड़े हो चैनपुर के माननीय जनतागण से नम्र निवेदन है कि हाथी छाप पर बटन दबाकर चैनपुर विधानसभा 206 से धीरज भैया को भारी से भारी मतों से विजयी बनाएं और अपने क्षेत्र का विकास कराएं। सुना ये चाचा चाची सुना बहनिया हाथी वाला जाके दबई हो बटनिया चाची ध्यान दे हो ना जान टेंशन ये भैया कवनो न सस्पिशन ए भैया नया नेता बनी धीरज कुमार हरियाई फिर से चैनपुर हमार कांसीराम के विचार बाड़े हो धीरज भैया अब की बार बाड़े हो कांसीराम के विचार बाड़े हो धीरज भैया अब की बार बाड़े हो मायावती जिंदाबाद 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 आकाश आनंद जिंदाबाद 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 हाथी छाप जिंदाबाद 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 आवतन धीरज भैया हथिया पे चढ़ल देखिए के सबका ई टेंशन बढ़ल इनका के जिताई ए भैया जी विधायक बनाई ए भैया बहुजन के बाई है ललकार हलचल डबल करेले प्रचार बहुजन परिवार बाड़े हो धीरज भैया अब की बार